मेडिकल कॉलेज MD रिजल्ट्सान एका स्टुडंटान आनी ते बी एक चेडू स्टुडंट हो बायल म्हणून येता कंप्लेन केला की तिका पास करपाक HOD त्या डिपार्टमेंटाचो एक वेळा ब्रायब मागताले. आता ब्रायब इज अ व्हेरी सिरियस चार्ज आनी असो चार्ज आमी केन्नाच आयकोंक ना हेज्या आदी. आनी त्या चार्जाक कितें अर्थ आसा म्हणून डिपार्टमेंटान इन्क्वायरी एस्टॅब्लिश केली. आता प्रश्न हो उपस्थित जाता की हो इन्क्वायरी impartial जातलो काय ना. A serious offense has been charged. Our demand is an impartial inquiry should be made. Either you prove that the complainant is wrong, take action on her, see that such false complaints should not come forward, and if the complaint has been found there is prima facie evidence, first of all they should immediately suspend the HOD